जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ी फिल्म आवत हे I love you, ओकर स्टार कास्ट हमन संग संग हे इहाँ आईबीसी 24 मा खास इंटरव्यू होए हे। अउ I love you film 3 अगस्त के आत हे, ओकर मन के स्टार कास्ट जो हे, कलाकार मन सब से भेंट करा देथन आप मन से। अउ सबले पहले तो निर्देशक हमर बगल में बैठे हे उत्तम तिवारी जी, बहुत अकन फिल्म बनाए हे। उत्तम तिवारी जी, I love you, दर्शक मन ला भी I love you बोलही। I love you. अउ मुस्कान हे हमर संग, बीए फर्स्ट ईयर में भी काम करे हे। मुस्कान, फिल्म के बारे में का कुछ कहू आप? फिल्म बहुत बढ़िया हे, जावा, बहुत प्यार देवा, जैसे आप मन बीए फर्स्ट ईयर ला दे हो। I love you ऐसे नहीं है कि सिर्फ एक दूसरे के लिए, ये सब झन के लिए है। तो जावा, 3 अगस्त से देखा और खूब प्यार देवा। अच्छा, यहाँ आए हो आप मन, अउ गोठ बात करे हो, तो आईबीसी 24 में आके कैसे लगे? जी, बहुत बढ़िया लगे। अउ हमारे बानी हमारे गोठ के डायरेक्टर भी हे भाई हमारे संग गजेंद्र वर्मा जी। गजेंद्र जी, I love you के स्टार कास्ट आए, आप मन कुछ कही तो? मया छत्तीसगढ़ के मुखवाणी आय, सबो मया करथन, छत्तीसगढ़िया मन मयारू हे, अउ वही मया ला इंग्लिश में I love you कहिके सुंदरानी जी ह लेके आए हवय। आप सबो अपन मया I love you कहिके दिहव, अउ बिल्कुल 3 तारीख के पिक्चर देखे बर अगस्त के जाहव। जय जोहार। सुंदरानी जी, I love you लेके आत हो अपन, तो जब भी मैं अपन I love you बोलही लगथे। जब भी मैं बच्चों से, अपने रिश्तेदार से बात करता हूँ I love you, मुझे सेम जवाब आता है, I love you too। शायद मुझे एक पुरस्कार, हाँ, पुरस्कार दे रहे हैं कि अगली फिल्म I love you to बनाना। जय छत्तीसगढ़, जय जोहार। मन कुरैशी हे, चिन्हे कलाकार हे छत्तीसगढ़ के। मन कुरैशी जी, I love you में काम करे हो आप मन? जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज आईबीसी 24 में हमन के इंटरव्यू रहिस, तो जैसे कि मैडम बताइस हे कि 3 अगस्त को फिल्म आथे, फिल्म के नाम है I love you, जो कि मोर ख्याल से ऐसे कोनो आदमी नहीं हो जो यूज नहीं करे, चाहे अपन माता पिता बर करे या अपन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बर करे। तो 3 अगस्त को आथे, भुलाहू झन, 3 अगस्त को आप मन ला जरूर देखना छत्तीसगढ़ के मैक्सिमम सिनेमा घर में I love you. बिल्कुल। तो ये फिल्म जो है I love you, अगर टाइटल है, सबो झन बोलत हे अभी भाई कि I love you, तो ये फिल्म देखे बर जरूर जाहू आप मन। 3 अगस्त से ये फिल्म रिलीज होवत हे अउ छत्तीसगढ़ी में हमन गोठ बात करे हन ये फिल्म के बारे में। त ये इतवार के भुलाहू झन बिहनिया 7:30 बजे अउ संझा 7:30 बजे छत्तीसगढ़ी में इंटरव्यू, खास I love you के बारे में का कुछ है, का किस्सा कहानी है, का कहानी फिल्म के हमें काबर देखना चाहिए आप मन ला, अउ का नया मिलही, एला देखे बर हमर कार्यक्रम ला जरूर देखो आप मन संझा 7:30 बजे, बिहनिया 7:30 बजे। अउ जात खान इहू बोलहूँ मैं हाँ कि गीत मया के गोठ धरम के मैं गाँव बतराऊँ, कुंदरू करेला तुरई के नार रस मैं बगराव छछनाव, मैं छत्तीसगढ़िया ताऊँ। जय जोहार।